ਲੋ ਚੜ ਜਾ ਸਵਾਰੀ ਜਿਹੜੀ ਜਾਣੀ ਆ ਇਹ ਕਨੈਕਟਰ ਪੱਕੇ ਬਣ ਜਾਣੇ ਆ ਕੀ ਬਾਤ ਹੈ ਬਾਬੇ ਨੇ ਇੱਕ ਪੈਸਾ ਤਾਂ ਭਾਂਤੀ ਆ ਦੂਜੀ ਤੇ ਆ ਹੁਣ ਮਹਾਂਪੁਰਸ਼ ਤੇਜਪਾਲ ਸਿੰਘ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਅਕਾਲੀ ਬਣਾ ਪਾਇਆ ਚਿੱਟਾ ਕਮਰ ਕੱਸਾ ਲਾਇਆ ਦਮਾਲੇ ਦੇ ਬਾਹਰ ਮਾਰਿਆ ਆਉਂਦੇ ਨੇ ਦੂਜੇ ਪਾਸੇ ਅਭੈ ਸਿੰਘ ਜੀ ਭਾਈ ਸਾਹਿਬ ਭਾਈ ਅਜੇਪਾਲ ਸਿੰਘ ਤੇ ਬੀਬੀ ਨਵਨੀਤ ਕੌਰ ਦਾ ਚਾਇਆ ਓਹੋ ਹੋ ਰੂਪਰੇਖਾ ਪਾਰ ਕਰ ਗਿਆ ਇੱਕ ਫੌਲ ਦਾ ਸ਼ਰਾ ਸਨਮਨ ਸਿੰਘ ਦਿੱਤਾ ਦਮਾਲੇ ਦਾ ਬਾਹਰ ਤੇਜਪਾਲ ਸਿੰਘ ਆਪ ਕਹਿੰਦਾ ਮੇਰੇ ਦਮਾਲੇ ਤੇ ਬਾਹਰ ਵੱਜਾ ਆ ਜਾਂ ਟਾਈਟ ਕਰਦਾ ਆ ਪਤਾ ਨਹੀਂ ਲੱਗਦਾ ਭੈ ਸਿੰਘ ਬਾਬਾ ਨੇ ਢਾਰੇ ਹੋ ਕੇ ਖੇਡਦਾ ਕੋਈ ਡਰ ਨਹੀਂ ਤਾਂ ਹੀ ਨਾ ਭੈ ਸਿੰਘ ਆ ਓਏ ਹੋਏ ਹੋਏ ਜਾਂਦਾ ਜਾਂਦਾ ਪੁਆਇੰਟ ਮੈਂ ਲੈ ਜਾਣਾ ਮਿੱਠਾ ਪ੍ਰਸ਼ਾਦ ਦੇਤਾ ਓਏ ਹੋਏ ਹੋਏ ਉਡਮਾ ਸੱਪ ਬਾਬਾ ਜੀ ਉਡਮਾ ਸੱਪ ਓਏ ਹੋਏ ਹੋਏ ਬੱਖੀ ਦੇ ਵਿੱਚ ਠੌਕਿਆ ਬਾਹਰ ਦੋ ਪੁਆਇੰਟ ਦਾ ਇਸ਼ਾਰਾ ਮਾਲਾ ਬੱਖੀ ਚ ਫੇਰ ਮਾਰਿਆ ਬਾਹਰ ਪੁਆਇੰਟ ਦਾ ਇਸ਼ਾਰਾ ਓਏ ਹੋਏ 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 ਦਮਾਲਾ ਓਏ ਠਹਿਰ ਜਾ ਪਿੱਛੇ ਜਾ दुमाले नहीं ढोली पानी पीन गया जी जो पानी पी के फिर ढोल हाल चारे लगे रहना आप हाँ सानवी सिंह जी कहते दमाले दे बार लगा इदा नहीं है खिच के बार मारने की कोशिश कहता लगा दमाले दे होर बार ला गया नौजवान बल्ले तेरे नौजवान कुरक क्षेत्र की धरती तो तेजपाल सिंह अभै सिंह आनंद श्री आनंदपुर साहब तो वाह जी वाह ए आ बार रोकया दमाले दे बार मारिया अभै सिंह ने लगजू पता की बनता की जुड़ता बाल्टीमोर दा न्यू जर्सी का मैच इंडियाना दे शहर ग्रीन बोर्ड दे विच बाबा जी हो गया ढिला ताडा दमाला बिल्कुल बाबा जी केस निकल आया दमाले दे थल्ले वाले आहा बाबा जी न्यूटन दा रूल आ कहंदे जेड़ी चीज उत्ते जांदी आ ओ थल्ले जरूर आउंदी आ पर ए सिंगा दा दमाला ही है जड़ा हौली हौली करके एंटी ग्रेविटी होई जांदा उत्ते नु जाई जांदा थल्ले नहीं आंदा बाबा जी थल्ले नु नहीं सतनाम जी एक पॉइंट दा इशारा रेफरी साहिबा ना दा कट हो जा रिया तीन पॉइंट दा इशारा सिर दा वार तेजवाल सिंह बस जांदा अकाली बाणे दे विच सो ध्यान दित्ता जा बार बजा बाबा जी कान पट्टी दा बार ए चीका घणाउंदा बाबा जी ए कान पट्टी दा बार ए चीज इदां दी आ नाले तुसी ऐनका पाईया ऐनका ते बिचाले आके फसदा सैंडविच हो गया कान पट्टी दा हां 10 मिंट बाकी आ तेजपाल सिंह ते अजयपाल सिंह दा मैच चल रिहा अभय सिंह सॉरी एक पासे बाल्टीमोर दूजे पासे न्यू जर्सी टर्नपाइक दे दा फासला आया कल्ले ताही बाबा जी गतका सिखाल दे पैंतरे तो बाद कान पट्टी सिर ये चीज़ बचाने आने चाहिए आ नहीं तो फिर काम औखा हो जाता होश जरूरी आ जोश दे नाल वाह जी वाह चढ़दे नू वार मार के रोकया तेजपाल सिंह ने नाल ही भोपू की आवाज़ से फतेहनामे की सांझ पाते हुए तेजपाल सिंह अभय सिंह सत श्री अकाल बाबा जी दो क्वार्टर की